નમસ્કાર હું છું આપના સાથે ઈશા દુબે આપ જોઈ રહ્યા છો જનસાક્ષી ન્યૂઝ નજર કરી આજના મુખ્ય સમાચારો પર ડૉક્ટર પી એસ રાઠોડનું એલ પી સવાણી એકેડમીના વિદ્યાર્થીઓ અને વાલીઓ માટે પ્રેરક સત્રનું આયોજન કરાયું આ ગ્રુપના ચેરમેન માવજીભાઈ સવાણી વાઇસ ચેરમેન ડોક્ટર ધર્મેન્દ્ર સવાણી અને ડિરેક્ટર શ્રીમતી પૂર્વી સવાણીના નેતૃત્વ હેઠળ આ કાર્યક્રમનું આયોજન કરવામાં આવ્યું હતું પ્રસિદ્ધ પ્રેરણાદાયક સ્પીકર ડોક્ટર પી એસ રાઠોડ મુખ્ય વક્તા તરીકે હાજર રહ્યા હતા ડૉક્ટર પી એસ રાઠોડે કહ્યું કે સૌથી મોટી જરૂરિયાત આત્મજ્ઞાન છે બાળકો જે ભણે છે તેનાથી તેમના જીવનમાં કોઈ ફરક પડતો નથી તમે કયું કામ કરો છો તમારી પ્રતિબદ્ધતા શું છે આ મહત્વપૂર્ણ છે

आ सत्र में अंदाजे चार हज़ार वाली उपस्थिति आपी थी अने के प्रसिद्ध व्यक्तियों पर कार्यक्रम में उपस्थित रही हाय दिस इज पी एस राठौर मोटिवेशनल स्पीकर एंड द फाउंडर ऑफ एनी टाइम क्लासेस आज हमने प्रोग्राम कंडक्ट किया एलपी एल पी सवानी स्कूल में आ, प्रिंसिपल मैम एंड बाकी के एंथ्यूजिया नेचर्स एंड एक्साइटमेंट को देख के मुझे सच बताऊँ तो लग रहा था कि ये प्रोग्राम कहाँ जाएगा कैसे जाएगा लेकिन जिस तरह से लोगों ने रिस्पॉन्स किया जिस लोगों ने लोगों ने रिस्पॉन्ड दिया जिस तरह से शिवा के मंत्र में लोग डूबे मैं इस बात की गारंटी भी कह सकता हूं कि लोगों में परिवर्तन होगा और एक सबसे बड़ी चीज़ होती है आत्मबोध की जो मैं प्रोग्राम में हमेशा बताता हूं कि बच्चों आप क्या पढ़ाई करते हो ना ये कोई फ़र्क नहीं पड़ता लाइफ में फ़र्क ये पड़ता है कि आप काम क्या करते हो आपका कमिटमेंट क्या है और गुजरात और ख़ास करके सूरत तो ऐसी भूमि है जिसमें एंटरप्रेन्योर ऐसे जगते हैं जिसने चौथी पास भी ना करी हो उसने बड़ा सा बड़ा एम्पायर किया क्यों चूँकि चाहे उनको पढ़ना लिखना ना आता हो लेकिन उनको धंधा आता है व्यवहारिकता आता है सज्जनता आता है और जीवन को जीने की कला आता है तभी एम्पायर क्रिएट किया आज हमने पढ़ाई को मार्क्स के रूप में कन्वर्ट कर दिया बिल्कुल नहीं मार्क्स जरूरी हो सकता है एक लेवल के लिए लेकिन जीवन में जरूरी है कि आप व्यक्ति कैसे हैं आपका व्यक्तित्व तो कैसा है और सबसे बड़ी चीज आपको यह समझना है कि परिवार और हर जगह आपका संबंध कैसा है मैं हमेशा एक मैसेज देता हूँ कि जब आप बड़े होना तो अपने बच्चों को उनके दादा दादी से अलग नहीं करना चूँकि वो इंस्टीट्यूशंस हैं वो ऐसा इंस्टीट्यूशन है जो आपको विपत्तियों से बचाने का साहस देते हैं स्ट्रेंथ देते हैं जिसकी पढ़ाई हार्वर्ड में भी नहीं होती जिसकी पढ़ाई आप आई में भी नहीं हो सकती एम में भी नहीं हो सकता और यही मेरी एक सबसे बड़ी चीज़ है कि आप अपने आप को कनेक्ट करो अपने जीवन को कनेक्ट करो और अपने आप को समझो और आगे बढ़ने की कोशिश करो सर बच्चों को आज आपने यहाँ करीबन तीन हजार बच्चे यहाँ हाँ. आप क्या, आपने क्या सीख दी उनको एक ही सीख दिया कि खुद को समझो परिवार को समझो जीवन को समझो व्यवहार को समझो और अपने आप में इतना रम के काम करो कि कभी भी कभी भी किसी भी अवस्था में जानबूझकर कोई गलती ना हो और यही सबसे बड़ी सीख होगी जो मैं देना चाहता हूँ और यही स्कूल की परंपरा है रीति है रिवाज है सबके साथ काम करते रहो और देखो दुनिया कैसे आगे बढ़ती है और आपको ये स्ट्रेंथ को लेना पड़ेगा इस स्ट्रेंथ के साथ आपको जीना पड़ेगा यही आपकी स्ट्रेंथ होगी जो बातों जो बातें मैं उनके शरीर में डालने की आत्मा में डालने की कोशिश करी शिवा के ट्रांस के थ्रू शिवा के ट्रांस के थ्रू उनमें यह बात डाली कि बनना है तो शिव बनो किसी के चेहरे को देख के प्रशंसा नहीं उसकी शक्ति और आत्मीयता को देखो शिव इनडिफरेंट है राजा अगर तपस्या करता है तो उसको भी वरदान मिलेगा रंग करता है तो भी मिलेगा दानव करता है तो भी मिलेगा देवता करता है तो भी करेगा इन बच्चों में यही बातें मेरी मेन है कि अपने आप को शिव की तरह समझो और सरल बनो ना कि जटिल जीवन में जीने के लिए सरलता ज़रूरी है ना कि चालाकी शातिरपना से थोड़े पर के लिए हम जा सकते हैं लेकिन जो सरलता स्वाभाविकता आपके शरीर में लोगों को बांध करके रखती है उससे बड़ा चीज़ कुछ भी नहीं है बच्चे छोटी छोटी बातों में अपने पिता या मम्मी की बातों में बहुत थोड़ा हटके ले लेते हैं और सुसाइड करने के सारे बहुत सारे बनाव बनते हैं तो आप पेरेंट्स को और स्टूडेंट्स को दोनों को क्या सीख एक ही चीज़ मैं बोलता हूँ कि जब घर में दादा दादी रहेंगे तो बच्चों में ये सुसाइड वाला टेंडेंसी डिप्रेशन वाला टेंडेंसी एनजाइटी वाला टेंडेंसी कभी भी नहीं बनेगा मैं हमेशा कहता हूँ आज भी मैंने कहा और यही मेरा मूल धन है कि बच्चों को ये पता होना चाहिए कि मेरी अवस्वस्तिकता क्या है मेरी रियलिटी क्या है और जब बच्चों में ये रियलिटी की फीलिंग होगी जब ये बच्चों में रियलिटी की फीलिंग होगी तो बच्चे कभी भी कभी भी कभी भी आत्महत्या जैसी बातें नहीं सोचेंगे और पेरेंट्स को ये समझना पड़ेगा कि उनके बच्चों को दोस्त की ज़रूरत नहीं एक माँ बाप की ज़रूरत है दोस्त तो कई बना लेगा लेकिन माँ बाप एक ही लेकर पैदा हुआ है माँ बाप के रोल से आप अपने आप को अलग नहीं कर सकते दोस्त बनके के वैसे ऐसे काउंसलर जो कहते हैं फ्रेंड बनिए है, एक हद तक मैं उसे एग्री नहीं करता हूँ जहाँ जरूरत अगर जहाँ जरूरत अगर डांट की पड़ती है तो डांट देनी ज़रूरी है मैं हमेशा ये कहता हूँ कि जब जब आप बच्चों को जरूरत पड़ी तो डांट और फटकार लगाएंगे तो आपको हार्ट एक नहीं होगा दिल का दौरा नहीं पड़ेगा एक डायमंड को भी एक डायमंड को भी शार्पनिंग एंड पॉलिश की ज़रूरत होती है तो आपका बच्चा अगर डायमंड है तो उसको पॉलिश कीजिए उसको ठोकिए, ठोकने का मतलब है उसको ठीक कीजिए प्रिपेयर कीजिए मारने का मतलब मेरा नहीं है अन्यथा ना निकालें राइट आज जो पेरेंट्स या जो बच्चे यहाँ पर आपका ये प्रोग्राम उन्होंने मिस किया है उनको क्या मैसेज देना चाहिए एक ही मैसेज देना चाहता हूँ स्टे कनेक्टेड स्टे कनेक्टेड विथ आवर रूट जो हमारे रूट हैं जो पारिवारिक चीज़ें हैं उसमें कनेक्टेड हो के रहें देन डेफिनेटली आपको ज़िंदगी में कभी भी कोई निराशा नहीं होगी यू विल नेवर एवर सफ़र फ्रॉम डिसअपॉइंटमेंट और एनीथिंग एल्स फेलियर लाइफ में आता रहता है चलता रहता है चाहे वो एजुकेशन का फेलियर हो चाहे वो धन का फेलियर हो चाहे वो किसी भी चीज़ का फेलियर हो आज हम जब जिस एल पी सवानी स्कूल ने जो मुझे बुलाया El pisamani. वे वासु वासु स्कूल ने हमें जो बुलाया इनके भी जो मेन फाउंडर थे वो भी कैसे इसी तरह से बनाए उन्होंने सफलता देखी अगर उन्हीं को रोल मॉडल रोल मॉडल करके इस्कूल से लेके कर चले तो आपको एंटरप्रेनरशिप भी मिलेगा आपको एक सहजता भी मिलेगी आपको एक साधारण बनकर ऊँच विचार कर जीने की भी परंपरा आएगी धन दौलत शोहरत रहने के बावजूद भी खुद से कनेक्ट होने की एक ऐसा एक ऐसा एजुकेशन मिलेगा जो शायद चूँकि वो तो वॉक ड रोल मॉडल है जो उन्होंने किया है इसको और ऐसे करते हैं हेलो डियर पेरेंट्स, हूँ धर्मेंद्र सवानी एल पी सवानी ग्रुप ऑफ स्कूल्स ना वाइस चेयरमैन, तमने वेलकम करो छू आज आप प्रोग्राम डॉक्टर पी एस राठौड़ जे मोटिवेशन सेशन ले दिल्ली थी आया था અને પેરેન્ટ્સને ખૂબ સારો પ્રોગ્રામ કર્યો ખૂબ સારી એને ટીપ્સ આપી અને પેરેન્ટ્સ અને સ્ટુડન્ટ્સ બંનેઓને મળીને આપણી એલપી સવાની ગ્રુપ ઓફ સ્કૂલ્સના પેરેન્ટ્સ સ્ટુડન્ટ્સનો પ્રોગ્રામ હતો અને બહુ મોટી સંખ્યામાં આ પ્રોગ્રામ રહ્યો અને બધાને ખૂબ મજા આવી આમ જનરલી આપણું એવું માન્યતા હોય છે કે માન્યતા હોય છે કે જ્યારે તરસ લાગે ત્યારે કૂવો ખોદો એમ કે લોકો એવી રીતે ઉખાણું આપે છે તો આપણે જ્યારે એક્ઝામ આવે ત્યારે એની આગળ બધાને મોટિવેશન સેશન આપે છે કે એક્ઝામ છે તો આજે છોકરાઓને મોટિવેશન સેશન આપો એક મહિના પહેલાં બે મહિના પહેલાં અને ખૂબ બધા છોકરાઓ ભણવા ભણવું કે મોટિવેશન સેશનમાં જાઓ તો એના જગ્યાએ આપણે આ વર્ષે પહેલેથી જ તે કે એપ્રિલથી જ તે મોટિવેશન સેશન ચાલુ કર્યા છે કે અમે આખા વર્ષમાં અલગ અલગ મોટિવેશન સેશન્સ પ્લાન કર્યા છે કે મેબી હર ક્વાર્ટર વાઇઝ એક એક સેશન આપણે કરશું પ્લાનિંગ કે જેમાંથી છોકરાઓને કઈ રીતે ભણવું શું કરવું અને મોટિવેશન સેશન ખાલી સ્કૂલ માટે એવું જ નથી કે પેરેન્ટ્સને કે છોકરાઓને ભણવા માટે જ હોય છે આજે પેરેન્ટ્સ અને છોકરાઓને વચ્ચે જે જનરેશન ગેપ આવી ગયો છે એ પણ કઈ રીતે ફૂલફિલ થાય તો એ ડિફરન્ટ ડિફરન્ટ કાઇન્ડ ઓફ થિંગ કે છોકરાઓને અને પેરેન્ટ્સને મળતું રહે તો એના માટે એક અમારી પહેલ છે એમ સર તમે પણ એક સ્ટુડન્ટજી આજે આ વાઇસ ચેરમેનના પદ પર તમે પહોંચ્યા છો તમે વિદ્યાર્થીઓને શું શીખ આપવા માગો વિદ્યાર્થીને એ જ કહીએ આપણે કે ભાઈ આજે ટેકનોલોજીનો જમાનો છે તો ટેકનોલોજીનો આપણે ભરપૂર ઉપયોગ કરવો જોઈએ નો ડાઉટ પણ યસ તમે સાચી દિશામાં કરો તો તમારું એ રિઝલ્ટ છે એ તમને બહુ સારું કામ લાગશે કે હવે આજે મોબાઈલ છે તો કે કમ્પ્યુટર છે લેપટોપ છે તો તમે એનો પ્રોપરલી યુટિલાઇઝ નહીં કરશો તો એ તમને ગમે ત્યારે ખાઈ જશે તમે તમારું આ એક એજ્યુકેશનમાં તમે ટાર્ગેટ આપો આજે તમારે ભણવાના મૂળ તમારે નર્સરીથી તમે કેલ્ક્યુલેટ કરો તો તમારે પંદર વરસ પ્લસ પાંચ વરસ તમારે બી કોલેજના છે તો ઓલમોસ્ટ વીસ વરસ આપણે જોઈએ તો તમારે ભણવાના છે અને એમાં બી અત્યારે તમે જોશો તો તમારી પાસે હવે દસ વર્ષ છે કે જે તમે એજ્યુકેશન તમે કરવાનું રહેશે તો દસ વર્ષ તમે મોબાઈલને એવું નથી કે તમે મૂકી દો તમે બધા એમ કે મોબાઈલ નહીં વાપરો નહીં વાપરો એવું નહીં તમે વાપરો બટ તમે પોતાને જજ કરો કે કેટલો વાપરવો છે એક કલાક અડધો કલાક કે કઈ રીતે અને તમારો ટાર્ગેટ હોવો જોઈએ કે મારે આટલા પર્સન્ટેજ લાવવા છે અને આટલો યુઝ મોબાઈલનો અથવા ટેકનોલોજીનો કરવો છે તો એ તમારે ચોક્કસ કરવું જોઈએ કે જેનાથી તમારે આ દસ વર્ષ તમે આને ઉપયોગ જેટલું ઓછું કરશો એટલું તમારી લાઈફ ફ્યુચરની સેટ થઈ જશે પરેશ મારું જનસાક્ષી ન્યૂઝ સુરત